प्रभु यीशु मसीह के अद्भुत और सामर्थ्य नाम में सबके की जय मसीह की। मैं एक बार फिर से और उनके माज में कुछ मुख्य विषय के मैं लेके आवे चाहूँ और मोर विषय वस्तु है प्रार्थना में रुकावट, प्रार्थना में बाधा। ऐसा तो कई सारे विषय है जो प्रार्थना में रुकावट और बाधा है, जे लेके पाप। पाप एगो ऐसा गहन विषय है कि जे हमारे प्रार्थना में रुकावट और बाधा कर कारण बनेला। काले कि प्रभु कर वचन कहेला, अगर हम नीति वचन 28:13 में देखो, वह इस प्रकार से वचन कहेला कि आज जे अपन पाप के छिपाए के राखेला, ओकर काम कभी सफल नहीं होवेला, परंतु जे ओके मानेला और छोड़ देवेला, ओकर ऊपर में दया करल जाएला। मोर प्रियो, आज पाप जैसे नहीं, ऐसा और एक विषय है जे विषय में मोके परमेश्वर और उनके बीच में इस बात के राखे के लागिन अगुवाई करलक। शायद वो विषय में तोरी मने प्रचार नहीं सुना या फिर तोरी मन कर मन में भी सब बात न के, लेकिन ये बात के पवित्र आत्मा और उनके माज में मोके राखे लगिन अगुवाई करलक। वो है कि मोर प्रियो, स्वार्थी प्रार्थना, सेल्फिश प्रे। कई बार हमन देखिला कि बहुत सारा विश्वासी भाई बहन मने मंडली में आज स्वार्थी रहना और मने स्वार्थी प्रार्थना करना, यानी कि खाली मन अपन लागिन ही प्रार्थना करना, अपन नीज कर लागिन प्रार्थना करें, अपन परिवार के लागिन मने प्रार्थना करें, लेकिन कभी भी दूसरा के लागिन मने प्रार्थना नहीं करेना। लेकिन हमार परमेश्वर चाहेल कि आज हमने के प्रार्थना के हमने के बदले के पड़ी। आज हमने के दूसरा कर आशीष, दूसरा कर चंगाई, दूसरा कर छुटकारा या दूसरा कर उठे या बनाए या आगे बढ़े कर कारण परमेश्वर चाहेल कि हमने मन के आज बढ़ना है। वह शायद हमने के प्रार्थना के आज बदले के लागिन आवश्यकता है मोर प्रियो। और हमारे परमेश्वर चाहल कि हमार प्रार्थना आज निस्वार्थ प्रार्थना होना है। का तोरे चाहल कि जब तोरे प्रार्थना करल, परमेश्वर और उनके प्रार्थना के सुनो, ये स्वर्ग के दरवाजा तोहर लागिन खुल जाओ मोर प्रियो? कई बार मैं देखो ना, बहुत सा भाई बहन मने जन प्रभु कर छुआ मने के प्रार्थना करे ना और जब उनका प्रार्थना सुने में देर हो जाएला, मन निराश हो जाए ना। तो व्यक्तिगत रूप से बहुत से भाई बहन के जब मैं काउंसलिंग करो ना, जब मिलो ना, तो मने निराश और उदास में पाओ ना। मन कहें कि हमने कई दिन से कुछ विषय के लेके पास्टर जी प्रार्थना करत थी, परंतु हमार प्रार्थना आज परमेश्वर नहीं सुनेला। का आज परमेश्वर कर कान बहरा है कि वो प्रार्थना के नहीं सुनो थे? मैं यहाँ तक कि विश्वासी भाई बहन के देख लो, जे मैंने आज प्रार्थना करलन और जब प्रार्थना सुने के लेट होला, उन विश्वास में कमज़ोर हो गलन, प्रार्थना में कमज़ोर हो गलन, वचन में कमज़ोर हो गलन, सेवकाई जायक में कमज़ोर हो गलन, संगति करक में कमज़ोर हो गलन। यहाँ तक कि कई भाई बहन मन तो कलीसिया भी आज छोड़ देलन। लेकिन मैं कहे चाहूँ ना, हमने के आज प्रार्थना करे छोड़े न के। प्रभु का वचन कहेला, यशायाह 59:1 में देखो तो प्रभु का वचन का कहेला कि आज हमार परमेश्वर कर कान बहरा न के कि तो के प्रार्थना के नहीं सुने सकी। आज हमार प्रार्थना के उठो सुने ना। मोर प्रियो, हमने को देखते रहेला। काल कि भजन संहिता में देखो तो भजन संहिता अगर 34:15 में देखो, वहाँ परमेश्वर का वचन का कहला, यहोवा की आंखें धर्मियों पर लगी रहती है और उसके कान हमारी गुहार, हमारे प्रार्थना को सुनने के लिए लगी रहती है। आज हमने के परमेश्वर हमारे प्रार्थना के सुनेला मोर प्रियो। हमने को देखते रहेला, हमार हर एक परिस्थिति को देखते रहेला, हमार हर अच्छाई के, हमार हर एक बुराई के भी उठवाई देखते रहेला मोर प्रियो। आज मैं बताए चाहूँ तुनि मन के कि हमार परमेश्वर आज हमार प्रार्थना के जानेला मोर प्रियो। यहाँ तक कि हमने के मन में का है, वो के भी जानेला, हमने का चाहिला, वो के भी आज जानेला मोर प्रियो। अब हमने बाइबल से कुछ उदाहरण देखो मोर प्रियो, जे मने आज प्रार्थना करत रहे और कई दिन से किसी बड़े विषय के लेके मने प्रार्थना करत रहे। हमें जानीला, बाइबल में हन्ना के विषय में जानीला। हन्ना कई दिन से एगो विषय के लेके तो प्रार्थना करत रहे। बाइबल में अगर हन्ना के विषय में देखो, पुराना नियम में हन्ना, आज वो हन्ना एगो बांझ स्त्री रहे, जेकर कोख के यहोवा परमेश्वर बंद करके राख रहे और कई दिन से उठो मंदिर में जाए के आज एगो छुआ कर लागिन प्रार्थना करत रहे। और बाइबल बतायल, वो दुखी और निराश रहत रहे और कांदते रहत रहे हर समय कि आज जे परमेश्वर मोर प्रार्थना के काले नहीं सुनेला। अपन दुख कर वजह से, जे वो चाहत रहे नहीं होए के वजह से, उठो बहुत ही चिंता उठो करत रहे मोर प्रियो। लेकिन बहुत दिन तक ओकर प्रार्थना के परमेश्वर जब नहीं सुनलक, लेकिन कब सुनलक परमेश्वर ओकर प्रार्थना के? जब वो प्रार्थना करे बदललक मोर प्रियो, जब अपन प्रार्थना के वो चेंज करलक। अगर हम बाइबल में देखो, फर्स्ट शमूएल 1:11 में किस प्रकार से उठो अपन प्रार्थना के बदललक, मैं पढ़ के सुनाए चाहूँ ना। और उसने यह मन्नत मानी, हे सेनाओं की यहोवा, यदि तू अपनी दासी के दुख पर सचमुच दृष्टि करे और मेरी सुधि ले और अपनी दासी को भूल न जाए और अपनी दासी को पुत्र दे, तो मैं उसे उसके जीवन भर के लिए यहोवा को अर्पण करूंगी और उसके सिर पर छुरा फिरने ना पाएगा। हर मन यहाँ देखेला, इतना दिन तक जब हन्ना के प्रार्थना के नहीं सुनलक, लेकिन जब हन्ना अपन प्रार्थना के बदललक, वो कहलक कि हे मोर परमेश्वर, अगर तुम मोके क्षमा देबे और मैं तोर भवन कर लागिन, तोर महिमा कर लागिन, तोर सेवा कर लागिन, मैं दे देबो। ओकर से पहले हन्ना जब प्रार्थना करत रहे, वो अपन लागिन ही प्रार्थना करत रहे, मोर परिवार में तो एगो छुआ कर ब्लेसिंग के दे, मोर लागिन एगो छुआ के दे। इस प्रकार से वो प्रार्थना करत रहे। लेकिन जब वो प्रार्थना के बदललक, चेंज करलक कि परमेश्वर, अगर तो मोके छुआ देबे होले, वो छुआ के मैं मोर जगह नहीं राखबू, मोके तोर लागिन दे देबू। अब सोचा तो नहीं मने कि अगर बहुत दिन तक अगर ओकर पास छवा ना के, अगर छवा हो जाने के बाद के हराई अपन छवा के परमेश्वर के भवन कर लागिन, सेवा कर लागिन या दूसरा कर लागिन देवी। लेकिन हन्ना अपन प्रार्थना में इस प्रकार कर विषय के जब परमेश्वर के चढ़ालक, तो परमेश्वर देखलक, हन्ना अपन प्रार्थना के चेंज करलक। परमेश्वर आज हन्ना के ब्लेसिंग करलक और ओके छवा दे के ब्लेसिंग करलक। ने पहला शमूएल 1 कर 20 में देखा हुआ, इस प्रकार से प्रभु के वचन के, तब हन्ना गर्भवती हुई और उस समय पर उसके एक पुत्र उत्पन्न हुआ। उसका नाम सामुएल रखा, क्योंकि वह कहने लगी, मैंने यहोवा से मांग कर उसे पाया है। मोर प्रियो, आई हन्ना कर प्रार्थना के परमेश्वर सुनलक। मैं बाइबल से और एक उदाहरण के तोनी के देवे के चाहूँ, जकर नाम रहे अयुब। हमने अयुब के बारे में देखो, अयुब बहुत ही धनी व्यक्ति रहे। उस समय कर, उस परिया कर बहुत ही धनी व्यक्ति रहे। ओकर बहुत सारा धन दौलत रहे। लेकिन ऐसा समय आलक ओकर जीवन में, एगो बड़े घोर परीक्षा आलक मोर प्रियो। ओकर सब कुछ खत्म हो गेलक। ओकर धन, ओकर दौलत, ओकर जितना भी परिवार में सदस्य मन रहन, सबके मर गेलन। यहाँ तक ओकर पत्नी हर भी ओके उस अवस्था में छोड़ के चल गेलक। काले अयुब बहुत ही ज़्यादा बीमार हो जाए रहे मोर प्रियो। और अयुब के साथ में केवल ओकर दुख और उ दुई जन खाली रहन मोर प्रियो। और ऐसा समय में भी हमन अयुब के बारे में देखिल कि अयुब विश्वास में खड़ा और स्थिर रहे। यहाँ तक कि ओकर अपन संग मने जे जिगरी दोस्त मन रहन, उमन भी आज अयुब के छोड़ दिलन मोर प्रियो। लेकिन अयुब के जीवन में देखिला कि परमेश्वर कब के दुगना आशीष करेला मोर प्रियो। हमने अयुब 42 कर 10 में देखा हुआ, इस प्रकार से परमेश्वर के वचन कहेला, जब अयुब ने अपने मित्रों के लिए प्रार्थना की, तब यहोवा ने उसका सारा दुख दूर किया। जितना अयुब के पास पहले था, उसका दुगना यहोवा ने उसे दे दिया। कब अयुब अपन दोस्त में के लागिन प्रार्थना करलक? कब परमेश्वर से आशीष मांगलक? जब अयुब कर संग मने जो ओकर दोस्त मन रहन, जब अयुब कर जीवन में कठिन परिस्थिति रहे, उमन अयुब के धोखा दिलन, छोड़ दिलन। अयुब के बारे में, परमेश्वर के बारे में जब उन्हें गलत और बुरा करन, ओकरे वजह से परमेश्वर के क्रोध और समस्या जब अयुब कर दोस्त मन कर जीवन में आलक, जब अयुब देखलक ओकर दोस्त मन समस्या में आन, फिर भी जानलक कि ओकर दोस्त मन ओकर लगन अच्छा ना कन, अपन दोस्त मन कर लगन ओकर प्रार्थना करलक और चंगाई कर लगन, छुटकारा कर लगन, आशीष मांगलक जब परमेश्वर से, तो अयुब कर जीवन में यानी बाइबल में देखिला, जितना आशीष ओकर पहले रहे, ओकर से दुगना आशीष परमेश्वर ओके देवेला और ओकर सारा दुख के परमेश्वर का करेला? दूर कर देवेला मोर प्रियो। मैं तोने के ई बताए के चाहूँ, आई जिस प्रकार से हन्ना और अयुब मने आई अपन प्रार्थना करे कर तरीका के चेंज करन। हन्ना के बारे में देखल, जब तक वो अपन लागिन सोचत रहे, ओकर प्रार्थना में रुकावट रहे। जब तक वो अपन परिवार कर लागिन सोचत रहे, अपन नीज कर लागिन सोचलक, ओकर प्रार्थना सुनल नहीं गेलक मोर प्रियो। लेकिन जब हन्ना प्रार्थना के बदललक, परमेश्वर हन्ना के प्रार्थना के सुनलक। अयुब के देखिला, अयुब कर दोस्त मन ओके धोखा देलन, चीट करलन, ओकर बारे में बुरा सोचलन, लेकिन भी अयुब अपन दोस्त मन के लागिन भला सोचलक। ओके देख के परमेश्वर के दुगुना ब्लेसिंग करलक और ओकर सारा दुख के दूर करलक मोर प्रियो। वो एक ठो बात याद आवत, एक ठो दास कर मुख से मैं सुन रहो कि अगर तोर जगह घर नखे तो मन के लागिन प्रार्थना कर जे मन के घर नखे, या तोर जगह अगर गाड़ी नखे तो मन के लागिन प्रार्थना कर जे मन के गाड़ी नखे, अगर तोर जगह जमीन नखे, मन के लागिन प्रार्थना कर आज जकर ले जमीन नखे, अगर तोर जगह नौकरी नखे, मन के लागिन प्रार्थना कर आज जकर नौकरी नखे, अगर तो बीमारी तो बीमारी में के लागिन प्रार्थना कर, अगर तो दुखी आइस तो दुखी मन कर लागिन प्रार्थना कर, अगर तो समस्या में आइस तो जे मन समस्या में आहन, उमन कर लागिन तो प्रार्थना कर। लेकिन असंभव लागल कि अगर ते बीमार आइस तो बीमारी में के लागिन प्रार्थना करे, तोर जे कुछ न के, उमन के लागिन प्रार्थना करे जे मन कर लागिन कुछ न के। लेकिन परमेश्वर इस प्रकार का प्रार्थना के आज हमने के जीवन से चाहेला मोर प्रियो। हो सकेला आज हमने मने आज हन्ना जैसन बांझ तो नखी, लेकिन हो सकेला आत्मिक रूप से बांझ आई। आज हन्ना जैसन हमर प्रार्थना करे विषय नहीं हो सकेला, कोई दूसरा विषय भी हो सकेला मोर प्रियो। हमने कई दिन से प्रार्थना करत थी, परमेश्वर नहीं सुनो थे, लेकिन हो सकेल परमेश्वर चाहेल हमने हन्ना जैसन अपन प्रार्थना के मोर प्रियो आज बदलो। आज बांझ श्राप के देखेला। हो सकेल हमने के जीवन में आज श्राप है मोर प्रियो। हो सकेल जे लगे हन्ना कर कोख के परमेश्वर बंद करके राख रहे। हो सकला आज हमार प्रार्थना भी आज रुकावट में है और कई दिन से प्रेयर करत थे, लेकिन हम प्रार्थना के हो सकेला हमने के लागल परमेश्वर आज नहीं सुनते। हो सकेला हन्ना के जेल के परमेश्वर सिखाए के चाहत रहे, आज परमेश्वर हमने के भी सिखाए के चाहल। अब हानि प्रार्थना के बदलो। अब हमार प्रार्थना निस्वार्थ रूप से हमन प्रार्थना करे शुरू करब, हमने दूसरा के लागिन प्रार्थना करे शुरू करब। हो सकल हमार अपन आदमी भी हो सकेन या फिर हमार शत्रु मन भी हो सकेना, लेकिन अब प्रभु जे चाहेला कि हमार प्रार्थना निस्वार्थ प्रार्थना होके चाहिए। हमने के दूसरा के लागिन भी प्रार्थना करे चाहिए। दूसरा कर आशीष, दूसरा कर भलाई, दूसरा कर छुटकारा, दूसरा कर चंगाई या दूसरा कर बढ़े के उद्धार या अगुवाई कर कारण परमेश्वर आज हमने मन के आइज बनाए के लगिन चाहत है। का तूने तैयार रहा इस प्रकार से? अगर तूने तैयार रहा तो आवा हमने मन इस वचन के द्वारा अपन जीवन में परमेश्वर से आशीष मांगो और इस वचन के रिसीव करो। क्या वो नया बात के परमेश्वर पास्टर जी के द्वारा हमारे जीवन में डालक और आज से मैं दोसर के लागिन में प्रार्थना करब और दूसरा के लागिन में आशीष के कारण बने।